ஸ்ரீ குருபியோ நக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று விசேஷ குருவார நாளை மாத காலங்கள் இந்த காலங்களில் செய்யும் வழிபாடு மற்றும் சிவநாம மந்திர ஜபங்களுக்கு அளப்பரிய உண்டு யமபயத்தை வல்லது இந்த நாளில் விசேஷமாக சொல்ல வேண்டிய ஸ்ரீ ஆதிசங்கரர் அருளிய சிவநாமாவளி அஷ்டகம் பாராயணம் செய்யலாம் இதை சொல்வதால் அனைத்து கஷ்டங்களும் தோஷங்களும் விலகி சகல பாகியங்களையும் அழித்து இறுதியில் மோட்சத்தையும் பாராயணம் செய்யத்தக்க வியாசர் அருளிய வாரணாசியின் அதிபதியான ஈசனை அஷ்டகமும் பாராயணம் செய்யலாம் இதை இந்த நன்னாளில் சொல்வதால் இன்மையில் அறிவும் பெரும் செல்வமும் பெரும் இன்பம் மற்றும் பெரும் புகழை பெறுவார்கள் இறுதியில் முக்தியையும் அடைவார்கள் இந்த ஸ்தோத்திரத்தோட பலசுத்தி சொல்றது இதை தினமுமே சொல்லலாம் அல்லது சிவபெருமானுக்கு உகந்த நாட்களான திங்கட்கிழமை அல்லது பிரதோஷம் சிவராத்திரி தினங்களில் பாராயணம் செய்து பலன் பெறலாம் நாம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ விஸ்வநாத அஷ்டகம் गङ्गातरङ्गरमणीयजटाकलापं गौरीनिरन्तरविभूषित वामभागं नारायणप्रियमणङ्गमदापहारं वाराणसी पुरपतिं भज विश्वनाथं वाचामगोचरमणेकगुणस्वरूपं वागीशविष्णुसुरसेवितपादपीठं वामेन विग्रहवरेण कलत्रवन्तं द्वाराणसी पुरपतिं भज विश्वनाथं भूताधिपम्बुजगभूषणभूषिताङ्गं व्याघ्राजिनाम्बरदरं जटिलं त्रिनेत्रम् पाशाङ्कुशाभयवरप्रदशूलपाणिं वाराणसी पुरपतिं भज विश्वनाथम् शीतां शुशोभितकिरीटविराजमानं पञ्चबाणं नागादिपारचितबासुरकर्णपुरं वाराणसी पुरपतिं भज विश्वनाथं पञ्चाननं दुरितमत्तमतङ्गजानां नागान्तकं दनुज दावानलं मरणशो टवीनां वाराणसी पुरपतिं भज विश्वनाथं तेजोमयं सगुण निर्गुणमद्वितीयम् आनन्दकन्दमपराजितमप्रमेयं नागात्मकं सकलनिष्कलमात्मरूपम् वाराणसी भज विश्वनाथं रागादिदोषरहितं स्वजनानुरागम् वै वैराग्यशान्तिनिलयं गिरिजासहाय्यं माधुर्यधैर्यसुभगं गरलाभिरामं वाराणसी पुरपतिं भज विश्वनाथम् आशां विहाय परिहृत्य परस्य निन्दां पापे रतिं च सुनिवार्य मनःसमाधौ आदाय हृत्कमलमध्यगतं परेशं वाराणसी भज विश्वनाथं वाराणसीपुरपते पुरपते स्तवनं शिवस्य व्याख्यातमष्टकमिदं पठते मनुष्यः विद्यां श्रियं विपुलसौख्यमनन्तकीर्तिं सम्प्राप्य देहविलये लभते च मोक्षम् विश्वनाथाष्टकमिदं यः पटे शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते इति श्रीमहर्षिव्यासप्रणीतं श्रीविश्वनाथाष्टकम् सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः अर्थ आदिशङ्कर अरुलिय श्री अष्टकम् हे चन्द्रचूडमदनान्तकशूलपाणि स्थाणो गिरीश महेश शम्भो भूतेश भीतभयसूदन मामनाथम् संसारदुःखगहना जगदीश रक्ष हे चन्द्रचूडमदनान्तकशूलपाणि स्थाणो गिरीश गिरिजेश महेश शम्भो भूतेश भीतभयसूदन मामनाथम् संसारदुःखगहन जगदीश रक्ष हे पार्वती चन्द्रमौळे भूतादिप प्रमतनाथ गिरीश चाप हे वाम देव भव रुद्र संसार दुःख गहना जगदीश रक्ष हे नीलकण्ठवृषभध्वज पञ्चवक्त्र लोकेशेषवलय प्रमतेश शर्व हे दूर्जटे पशुपते गिरिजापते माम् संसार दुःख गहना जगदीश रक्ष हे विश्वनाथ शिवशंकर देवदेव गङ्गाधर प्रमतनायक नन्दिकेश बाणेश्वरान्धकरिपोहर लोकनाथ संसारदुःख गहना जगदीश रक्ष वाराणसी पुरपतिमणिकर्णिकेश वीरेश दक्षमककालविभो गणेश सर्वज्ञ सर्वहृदयैकनिवासनाथ संसारदुःख गहना जगदीश रक्ष श्रीमन्मकेश्वर कृपामय हे दयालो हे भस्माङ्गराग नृकपाल कलापमाल संसार दुःख गहना जगदीश रक्ष कैलास शैलविनिवास वृषाकपेः मृत्युञ्जयत्रिणयन त्रिजगन्निवास नारायण प्रियमदापख शक्तिनाथ संसारदुःखगना जगदीश रक्ष विश्वेश विश्वभवनाशक विश्वरूप विश्वात्मक त्रिभुवनैकगुणादिकेश हे विश्वनाथ करुणामय दीनबन्धो संसारदुःखगहना जगदीश रक्ष गौरी विलास बवनाय महेश्वराय पञ्चाननाय शरणागतकल्पकाय शर्वाय सर्वजगतामधिपाय तस्मै दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीविलास भवणाय महेश्वराय पञ्चाननाय शरणागतकल्पकाय शर्वाय सर्वजगतामधिपाय तस्मै दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय इति श्रीमत्परमहंसपरिव्राजकाचार्यस्य श्रीगोविन्दभगवत्पूज्यपादशिष्यस्य श्रीमच्छङ्करभगवतः कृतौ शिवनामावल्यश्चकम् सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः குருவார பிரதோஷம் மிகவும் விசேஷமானது குறைகளை தீர்க்கக்கூடியது இந்த குருவார பிரதோஷத்தில் சிவபெருமானை தியானித்து இந்த ஸ்தோத்திரத்தை சொல்ல துன்பங்கள் நீங்கும் கஷ்டங்கள் காணாமல் போகும் தோஷங்களும் தீரும் அதனால் அனைவரும் இந்த ஸ்தோத்திரத்தை இந்த நன்னாளில் பாராயணம் செய்து சகல சௌபாக்கியமும் பெறுவோம் நல்லதே நடக்கும் ஓம் நமக் நமஸ்காரம்